जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी छत्तीसगढ़ म काली 24 फरवरी के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए विकसित भारत विकसित छत्तीसगढ़ कार्यक्रम ल संबोधित करही। ए दौरान प्रधानमंत्री 34,400 करोड़ रुपया ले जादा के कई ठिन विकास परियोजना मन के उद्घाटन करही। श्री मोदी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए छत्तीसगढ़ के रायगढ़ म एनटीपीसी के 1600 मेगावाट के लारा सुपर थर्मल पावर प्रोजेक्ट के पहली चरण ल राष्ट्र ल समर्पित करही। एखरे संग प्रोजेक्ट के दूसरा चरण के आधारशिला घलो रखही। कार्यक्रम के दौरान प्रधानमंत्री साउथ ईस्टर्न कोलफील्ड लिमिटेड के तीन प्रमुख फर्स्ट माइल कनेक्टिविटी, एफएमसी, परियोजना के घलो उद्घाटन करही। प्रधानमंत्री राजनांदगांव म लगभग 900 करोड़ रुपया के लागत ले बने सौर पीवी परियोजना के उद्घाटन करही। अइसने श्री मोदी बिलासपुर उसलापुर फ्लाईओवर के घलो उद्घाटन करही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली 24 फरवरी के बिहनिया नई दिल्ली म सहकारी क्षेत्र बर कई ठिन प्रमुख पहल के उद्घाटन अउ शिलान्यास करही। एखर तहत प्रधानमंत्री सहकारी क्षेत्र म विश्व के सबले बड़का अनाज भंडारण योजना के पायलट परियोजना के उद्घाटन करही। राज्य सरकार के श्री रामलला दर्शन योजना के क्रियान्वयन के प्रक्रिया शुरू होगे हे। ए संबंध म पर्यटन विभाग ह जम्मो जिला कलेक्टर मन ल दिशा निर्देश जारी कर दे हे। राजिम के त्रिवेणी संगम म माघी पुन्नी के मउका म काली 24 फरवरी ले राजिम कुंभ कल्प मेला के आयोजन करे जाही। ए बछर राजिम कुंभ मेला ल रामोत्सव के रूप म मनाए जाही। अंबिकापुर म आज ले 3 दिन के मैनपाट महोत्सव शुरू होगे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज एखर शुभारंभ करिन। ओती माघी पुन्नी के मउका म महासमुंद जिला के सिरपुर म काली 24 फरवरी ले 3 दिन के सिरपुर महोत्सव के आयोजन करे जाही। राज्य सरकार ह रेडी टू ईट के संचालन ल फेर महिला स्व सहायता समूह मन ल सौंपे के निर्णय ले हे। राजधानी रईपुर के मोतीबाग म स्थित स्मार्ट रीडिंग लाइब्रेरी तुरते शुरू होही। लाइब्रेरी के सदस्यता ले बर 23 ले 27 फरवरी तक नालंदा परिसर लाइब्रेरी रईपुर म शुल्क जमा करे जा सकत हे। अउ सुकमा जिला म माओवादी मन दू झिन ग्रामीण के हत्या कर दे हे। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।